त जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमन के नवा सक्ती जिला म। त संगवारी हो, आज के डेट म कोन इंसान घूमना फिरना पसंद नहीं करे? सब कोई घूमना फिरना पसंद करथे, चाहे पहाड़ हो, पर्वत हो, नदी, तालाब या लॉन्ग ड्राइव हो। अब घूमे फिरे के कोई समय या कोई मौसम नहीं होय, लेकिन भाई ठंड के समय गर्लफ्रेंड के साथ घूमे के मजा ही कुछ अलग है। त संगवारी, आज हम बात करबो छत्तीसगढ़ के नवा सक्ती जिला के अंतर्गत आए वाले टॉप 5 पर्यटन स्थल के बारे में, जेमा आप मन ला देखे मिलही पहाड़, पर्वत, मंदिर और एक सुंदर से वाटरफॉल। अउ ये वाटरफॉल म नहा के आप मन ये वाटरफॉल के फुल मजा ले सकत। त का आप मन भी पहाड़, पर्वत, नदी, तालाब, मंदिर और झरना के वाटरफॉल के मजा लेना चाहत ह, त ये वीडियो आप मन बर ही है। त चला स्टार्ट करत हन। नंबर 5, नंबर 5 में है तुर्री धाम। तुर्री धाम फेमस हवय आसपास के घना जंगल, पहाड़, पर्वत के बीच में स्थित हवय एक शिव मंदिर, जेला दूर दराज के इंसान मन दर्शन करे बर आथे। तुर्री धाम सक्ती से लगभग 13 किलोमीटर के दूरी पर स्थित है। ये तुर्री धाम के मंदिर में एक रहस्यमय बात है, जेला आज तक कोई इंसान जान नहीं पाइस। रहस्य बात ये है कि 24 घंटा ये शिवलिंग में धारा बहत रथे। जल धारा कहाँ से आथे, कोई ला आज तक पता नहीं लग पाइस। अउ संगवारी हो, तुर्री धाम म सावन के महीना म जोरदार मेला लगथे, जेला देखे बर दूर दूर दराज के इंसान मन सब आथे। फैमिली के संग आप मन भी घूमना चाहत हव, दर्शन करना चाहत हव, ये जगह आप मन बर बेस्ट जगह है। त आप मन भी जावा, ये रहस्यमय मंदिर के दर्शन करे के मौका पावा। नंबर 4, नंबर 4 म आगे हे नगरदा। नगरदा, जे ह सक्ती जिला से लगभग 19 किलोमीटर के दूरी पर स्थित हवय नगरदा। नगरदा आके देखे मिलही आप मन ला पहाड़, पर्वत, घना जंगल अउ देखे मिलही एक सुंदर सा वाटरफॉल। आप मन भी वाटरफॉल म नहाए के मजा लेना चाहत ह, पहाड़ पर्वत के चढ़ के घूमे के फुल मजा लेना चाहत ह, त ये जगह आप मन बर सबसे बेस्ट जगह है। आप मन गर्लफ्रेंड के साथ घूमना पसंद करत ह या फैमिली के संग पिकनिक पार्क करना चाहत ह, त ये जगह आप मन बर सबसे बेस्ट जगह है। नंबर 3, नंबर 3 म है दमऊ धारा। दमऊ धारा ऊंचा ऊंचा पहाड़ और घनघोर जंगल है। दमऊ धारा के पहाड़ म चघे बर कोई सीढ़ी नहीं है भाई। ऊंचा चोटी म जाए बर छोटे छोटे चट्टान, छोटे छोटे पहाड़ से गुजर के जाए बर लागथे। ऊपर चघे म बहुत रिस्क है, काबर कि छोटे छोटे चट्टान, पहाड़, पर्वत खिसल जाए के बाद कुछ भी हो सकत है। अउ दमऊ धारा पूरा घनघोर जंगल है। अगर आप मन घनघोर जंगल देखना चाहत ह, त दमऊ धारा जाके आप मन देख सकत ह। ये जगह दमऊ धारा म बहुत से स्टूडेंट मन आथे पिकनिक पार्क के लिए, अउ तो अउ फैमिली के संग बहुत से पिकनिक मनाने के बर आथे। अउ दमऊ धारा म बंदर के जनसंख्या सबले ज्यादा है, जे आप मन ला डिस्टर्ब कर सकत। दमऊ धारा म एक सुंदर सा वाटरफॉल है, जे दू ठो पहाड़ के बीच से निकल के आए है, जेमा आप मन अच्छा तरीके से नहा सकत ह और वाटरफॉल के मजा भी ले सकत ह। दमऊ धारा सक्ती से लगभग 18 किलोमीटर के दूरी पर स्थित है। अगर आप मन भी फैमिली के संग पिकनिक पार्क मनाना चाहत ह, त ये जगह आप मन बर सबसे बेस्ट जगह है। आप मन फैमिली के संग यहाँ आवा और पहाड़ पर्वत घूमे के फुल मजा लेवा। नंबर 2, नंबर 2 म है पनारी। पनारी, पनारी म घनघोर जंगल के बीच में एक सुंदर से वाटरफॉल। पनारी, पनारी सक्ती से लगभग 11 किलोमीटर के दूरी पर स्थित है। पनारी म जाके आप मन ल घनघोर जंगल के बीच एक सुंदर से वाटरफॉल देखे के मौका मिलही। त का आप मन जंगल के एडवेंचर करना चाहत ह, त ये जगह आप मन बर सबसे बेस्ट जगह है, जेमा आप मन घूम फिर के मजा फुल ले सकत ह। ये जगह अतना बेस्ट सीन है कि जब भी कोई टूरिस्ट मन आथे, त ये जगह एक ठो फोटो क्लिक करके ही जाथे। अगर आप मन भी ये जगह आना चाहत ह, त कैमरा लेके जरूर आवा भाई। अच्छा अच्छा सीन, अच्छा अच्छा सीन और बैकग्राउंड सबसे बेस्ट है। अगर आप मन ये जगह म आत ह, कैमरा ही ना आत ह, त आधा मजा ऐसे ही तुमन के जा सकत, जेकर वजह से आप मन ला पछतावा भी हो सकत है। नंबर 1, नंबर 1 म है बोतलदा। बोतलदा, जे सक्ती जिला से लगभग 19 किलोमीटर के दूरी पर स्थित हवय। टूरिस्ट मन अक्सर बोतलदा म पहाड़ से वाटरफॉल म स्लिप करके यहाँ अक्सर इंसान मन नहाए बर ही जाथे। आप मन बोतलदा म जाके 10 फीट ऊपर पहाड़ से नीचे स्लिप करके नहाए के मजा ले सकत ह। अउ खास बात तो ये है कि बोतलदा म एक लव पार्क है, जेला आप मन गर्लफ्रेंड के साथ जाके मजा ले सकत ह। त संगवारी, बोतलदा एक पिकनिक पार्क है, जेमा आप मन भी आके यहाँ पिकनिक पार्क कर सकत ह, वाटरफॉल के मजा ले सकत ह। अगर आप मन भी गर्लफ्रेंड या फैमिली के संग घूमना फिरना पसंद करथा, त ये जगह आप मन बर बेस्ट जगह है। त आप मन भी आवा ये जगह म अउ घूम के बतावा कमेंट सेक्शन म कि ये जगह आप मन ला कैसे लागिस हे। त संगवारी, उम्मीद करत हँव वीडियो आप मन ला अच्छा ही लगिस होही। त संगवारी, अउ नए नए जानकारी बर मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी आप मन ला वीडियो लेके आवां, त सबला पहले आप ला देखे के मौका मिले। अउ संगवारी, अतना मेहनत के लिए एक लाइक, एक सब्सक्राइब तो बनथे।